स्वाहा। हरिनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगदंबा देवी की जय। भारत सेवालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। राजेश ईश्वर सिंह महाराज की जय। हरित क्रांती प्रणेते संतराव नाईक की जय। चरण महाराज की जय। संत मुंगसाजी महाराज की जय। मित्रो, भाईयो, भेनेयो, गावकरी आणि तांडेकरी बांधव, आज आपणे तर माता जगदंबा देवी आशीर्वादेती, सेवालाल महाराजेर कृपाती, आज गोकुळ अष्टमीरो सण त्योहार छ, सण छ। भगवान श्री कृष्ण आज बाराही महिना आपण दरवर्षी परंपरा, दरवर्षी प्रमाणे आपण येही वर्षी 2024 भगवान कृष्णेरो जन्मदिन आपण साजरो कराचा। का कराचा? मनक्यार जीवनेर माई, मनक्यार जीवनेर माई, मनक्यार जीवन ई क्षणभंगुर छ। मनक्या ई जीवन कसे सारू आय छ आणि आपण काय करेर छ, एरो विचार करणो फार जरूर छ। एरे सारू भगवान ये पृथ्वी ऊपर जन्म लीधो। हमारो दिलीप महाराज, आपण येत दिलीप महाराज येन आमंत्रित किदे। आमंत्रित किदे। हमारो यूट्यूब वाळो अनिल जाधव। जोरसिंग नाईक यूट्यूब चॅनल, अनिल जाधव। नंदगाव। खरोखर नंदगावकर। वा, वा। अब आंगड्यापेक्षा, पूर्वीपेक्षा सदर होता। कार्य करे शिकवता। और कार्य, ओरो यूट्यूबेरो चॅनल, ओरो आपणे बंजारा समाजेर माई, परिसरेर माई बरंच काही फेमस। जागृत कररो छ। जागृत छ। विचारो ओतरा आपणेन सतायनी, त्रास देनी। विचारो। समाजेर सेवा। वा। एनच कच, याच त्याची करा सेवा। वा रे वा। अखेरचा दिवस गोड व्हावा। वा। समाजेर सेवा करो अनिल महाराज करतानी। करो, करो महाराज। नानक्या मोटो लगन रो, कार्या रो, तेरवी रो, वास्तु शांती रो, ए माय हाजर छ। हा, बना पिसा। बारे कना यूट्यूब बलाते ते। एरे सारू हमार भजन मंडळी, हमारो पोथी वाचक विठ्ठल महाराज, पोथी सूचक। भक्ती विजय, ई ग्रंथ आपण पारायण कररे। और बद्दल, और पारायण करे सारू वाचक लस्कर गुरुजी। वा। हलो छंद छवन। करतानी आपण पोथीरो पारायण कररे। विठ्ठल सुद्धा अनेक रूपेती, अनेक दृष्टीती आपणेन समजाय प्रयत्न विठ्ठल समजाय प्रयत्न करच। पाप साम्राज्य। बरोबर हमारो तात्याराव पवार। सामने नाव। जे हमारो गजू वसुधामा सरपंच सुद्धा या ठिकाणी पण हजर। राठोड। वा, वा। हमारो वाद्य वजावाळो दीपा चव्हाण। सिंग। वा। हमारो दीपा चव्हाण। हा। अनिल महाराज। वा, वा। ढोलकी वजावाळो। ढोलकी वजावाळो। मग आशीर्वाद। लाउड स्पीकर वाळो हमारो बाळू पवार। वा, वा। अर्जुन पवार। वा। हे खरोखर वसे। शेरो जोड छ करतानी। हा। भजनेरो कार्य छ। आपले चा। कार्य छ करन। या ई तांडो छ, तांडो छ करन भजन छ। भजन छ करतानी, पिसा छ करतानी। तांडो छ, जत तत गाम छ। वा। श्रावण महिनारे माई, मी एक महिनार माई। हा, हा। आपण जागरण करणो, देवेरो नाम स्मरण करणो, ई मनक्यारो धर्म छ। वा, वा। करतानी आज आपण गोकुळाष्टमी निमित्तेती, हा, इटू बलातानी, दिलीप महाराजेन बलातानी, वा, भजनेरो कार्य किदे। वा। धन्यवाद। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। वसुदेवं सुतं देवं कंस चाणूरमर्दनम्। देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु। हे प्रभु, हे कन्हैया, तू आज एक एक कंसदार मामान मारण आयो। वा। पण पृथ्वी बावडा उद्धार कीधो। कीधो। एरो अंत छेनी। छेनी, लागो कोनी। देवकी माता उदरेन आयो। हव। अन उद्धार सेरो कीधो नानक्या मोटेरो। देख। जे भजे जेरो। वा। जे नाम लिए जेरो, जेरो। उद्धार कीधो। हवनी। असो भगवान। असो। तू हमारे अंग पाछे उभो छी। हव। निती नेम नामी तो प्राणी दुर्लभ। हा। लक्ष्मी वल्लभ तया जवळे। वा रे वा। हमारो बापूराव जाधव खरोखर पोथीर माई आवरो। दररोज आवरो। हमारो वसंत पुजारी। हा, वा, असे तराती सेवा करो। दिलीप महाराज। हा, हमारो वसंत पुजारी ने हमारो, हा, वसु महाराज आपणो। वसु महाराज। कोवरारो। शेखर महाराज। शेखर महाराज नेमन चलो गो। खरोखर पूजा करो छ। वा, वा। अन हमार शेषाबाई दररोज तेल घालच। हा, जागा देवी झाड। दररोज जागा झाडच। वा, वा। एक भगवान देव ही छळ छ। वसु महाराज दररोज पोथी सेवा करत, आबे चहा कोनी पडायची ते। करतानी। हा। गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णु गुरु साक्षात परब्रह्म। वा, वा, वा। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु साक्षात परब्रह्म। गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः। कब के बछड़े कब मिले, कब मिलावे। कृपा हुई प्रभु करण मिले। आज गोकुळाष्टमी निमित्तेती दिलीप महाराजेर भेट वेगी, अनिल ई टोपीवाळेर भेट वेगी। करतानी रखे प्रभु सदा शिष गण सकळ, तन मन धन से नाम पुकारो माता सरस्वती को। गुजर तांडका जल पिलाओ। हे भगवंतेरी विनंती की प्रभु, ई जे बेटे छ, लोक सामळ रे छ। मलकेर माई, शेतीर माई, शेतीर माई, बेटेरे सारू सामळे। जीव जंतून समाधानी वो सामळ रे छ, राणेर माई सामळ रे छ। वा, वा। ये पर तू दया कर। कर रे, कर। राम नाम का प्याला पियो। भजन भजो भगवानेरो। सेवा पीगो, जेता पीगो। दास ईश्वर शिखर सेन पीगो। माता जगदंबा देवी, चराचरेमा वास करेवाळी माता। वाह। तू हमार छी। हो। हम तार छा। हम तार छा। करतानी आवडा जगदंबा देवी मंदिर बांधतानी, हा, प्रत्येक तांडेर माई, प्रत्येक गामेर माई। वाह। सेवालाल। हो, जगदंबा। लालेरो लाल, लाल। सेवालाल। हा, बरे। आणि माता जगदंबा देवी रूप। वाह, वाह। हे प्रत्येक तांडेर माई। असे दिव्य भव्य मंदिर छ। का छ? वाह। भगवान आपणे अंशार माई आयो। वाह। यदा यदा हि धर्मस्य ग्लानी। ग्लानी भारता। हा। जना जना पृथ्वीवर अत्याचार होत। जना जना हमार महाराज भजन बोलत। वा। जना जना देवीना, हा, अवतार देवना। हा, बरोबर। सेवालाल का अवतार दिनो? देख। सेवालाल। हो। गोर। वा। खोळार माई, डुंगरेर माई, भाटार माई, दडियार माई वसरो। वा, वा। देव मालम छेनी, धर्म मालम छेनी, वा रे। साधू संत मालम छेनी करतानी सेवालाल जन्म लेतानी। हवा। ये गोरूरो उद्धार करो बोलो। करे सा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. वा। अरे तमाम तो मनक्या छा। छा। पण जे मनक्यान कळेनी। कळेनी। भजन कळेनी, कीर्तन कळेनी। वा, वा। कळी चाय करतानी भजन छी। हा, छळीन कळत नाही। याडी कळेनी, बाप कळेनी। हा। जन्म दिनो याडी बाप। हा, करम कोट आमचो। याडी बाप जन्म देतानी ओर सेवा करेनी। वा। ऊ मनक्या छेनी। छेनी, छेनी। जन्म देतानी, हा, ओर बाटी खरायनी। वा। ऊ मनक्या छेनी। छेनी। करतानी भजन पूजन ओरे सारू छ। ओरे सारू भजन छ, भजन रखाव जरूर। अरे तुम का कळच? हा। नर असूनी पशु झाले, तुका म्हणे वाया गेले. वा रे वा। मनक्यारो जन्म आयो। हा। आणि वाया चलो गो। वा। करतानी मन ई भजन, कीर्तन, पूजन, वा, श्रावण मीना, पोथी, पुराण। हा। हे सारू छ करतानी हमारो महाराज। हा। हमारो महाराज दिलीप महाराज, शिक्रागड तांडा, हा, एरे सामती, वा, 21 रुपया भेट दे मागेच। धन्यवाद सर। धन्यवाद सर, धन्यवाद सर। चालू विषय सुरुवात सर। चालू विषय सुरुवात सर। हा। रंगोया जो रे। ए प्रभु, हा, तारे सारू हम बेटे। हावा। घर छोडे, दार छोडे, हाव, धन दौलत छोडे, वा। संसार छोडे, छोडे, छोडे। तारे सारू हम डोळा, हावा, फाडन देखरेचा प्रभु। वा। ये धरती ऊपर अत्याचार लगा, तू जल्दी आजो। वा, वा। प्रभु आजो रे। आता बोला। संत तुकाराम महाराज केगो, संत ज्ञानेश्वर महाराज केगो। हा। काय को महाराज? ओम नमो ज्ञाध्याय वेद प्रतिपाद्याय। जय जय समस्त वेद्या आत्मा स्वरूपा। अरे तू आत्मा माई छी। हव। तू सारी स्वरूपेर माई छी। हव। तू मातेर माई छी। देवा। बाई पोरीर माई छी। वा रे, सेरे माई छी। प्रभु, हा, गण आजो रे। आधी गण नमिला रघुनाई तुला. वा। पार्वती लावता लग्न नवथा गण. हा। महादेवाचे लागण तोही गण. तेही गण. तेही गण. वा। देखो, असो प्रश्न छ दिलीप महाराज। देख। पार्वतीर वायार तू कोनी येतो, महादेव वायार तू लगायो, ई प्रश्न छ, फार मोठो प्रश्न छ। वा। पण भगवान कतो येतो। वा। ज्ञानेश्वर महाराज को ओम नमो जी अध्याय। वा रे। ओम एक अंती तू तयार होयो। देख। जना कवे तो शून्य का छ? वा। आणि ओमे कधी तार वाये आणि बापेर लगायो, करताय कोण कच? आधी गण नमिला रंग रूप नाही तुला। वा। पार्वती लावता लग्न नव्हता कण। हा। महादेवाचे लग्न लाविले तोही गण। हा, तेही गण। तो आवडा नाम तारो केती छो। हा। गण हेरो गवारी दारू। हे वेंडो, तमेव माता पिता तमेव। तमेव बंधु सखा तमेव। तमेव बंधु सखा तमेव। वा। तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम देव। मम देव देव। गणपती, हा। तू याडी बापे कती मोठो हुयो छी। देख। कोई काई बी जरी के। हा, याडी बापे कती। हा, महाराज। ते याडी बापे कती वचनी मोठे। गण सुने माईती वेगो, हा। गणे ओंकारे माईती वेगो। वेगो। पण मोठो कतेती होयो? माता पिता कनती होयो। याडी बापे कनती। जे वेळेन, हा, कार्तिक स्वामी आणि गणपती, हा, जो वेळ वाद तयार होता, हमारे मोठो कुण छ? मोठो कुण छ बा? हा। विद्वान कुण छ? महादेव कन फिर्याद गी याडी, माता पिता बेटे वेरे। हा। फिर्याद गी। बापू, हमेन श्रेष्ठ कुण छ? वा। जना महादेव संकटे पडगो। हा। महादेव कच, बेटा, हो, जो पृथ्वी वेढा घालन आहे, हा, वो श्रेष्ठ मानी। वन मालिक झाला मग। वा। कार्तिक स्वामी मोठो। हा वा। वरो स्वार कुणसो र? मोर। मोर। वा, वा। मोरेम बेसगो। बेसगो। मोरन झेलेगी। पृथ्वी पाच वेढा घालेन चलेगो। अरे। गणपतीरो स्वार। हा, उंदर। उंदर। सुख करेवाळो। बेसगो उंदर पर चुई, हा, चुई, चुई, उंदर। हा। आणि वतच केला गो। उंदरेन केला गो। हा। उंदर मामा, हा, आपणे फेरे छेनी। वा। याडी बापेन बला लायो। वा, वा। पूजा पाती कर दिनो महादेव पार्वती। हा। आणि चुई, चुई, चुई करन पाच वेळा होतो। वतच केला गो, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव। त्वमेव सर्व मम देव देव। ना प्रसन्न वेगो महादेव। वा। केला को खरोखर बुद्धिवान ही गणपती छ। वा। सारी देवेर देवता आणतानी, स्वर्ग माईती आणतानी, हा, पण टीको लगाए। आणि गणपती जणांनी श्रेष्ठ छ। वा। करतानी लांबे जोडेवाळा तार चारी वडी डोळा। ए लांबी जोडेवाळा, लांबी जोडेवाळा, चारी वडी डोळा। लांबी सोंडेवाळा तार चारी वडी डोळा। वा। चारी वडी। एक वडी कोनी, हा, चारी वडी डोळा। कांच छादा तार 52 कळा। वा रे वा। तार कळा कळा छेनी। 52 कळा। तार आवाजेन आवाज छेनी। छेनी, छेनी। गणपती दिसो एक सोंड रच, एक सोंड। हा। पण वाकडी दोई वडी रच, ध्यान रखा। हा। शास्त्र येतात केलं। बरोबर। एक डावी बाजू रच। हा। एक उजी बाजू रच। डावी बाजू जर विये, तो तो भगवंतेन काई मांगेरो। ए प्रभु, मन धन संपत्ती, मार सुख संपत्ती जे मांगे छ, डावी बाजू वालेन मांगे। डाव। आणि गणपती जे उजवी सोंड छ, वो तो मांगेरो प्रभु, म तार चरणे आय छु, मानव रूपेर माई आय छु, मन तू मार संकट माईती, मानव माईती मन पार कर आणि मन मोक्ष पद द। ई आशीर्वाद छ। जर डावे बाजून तर आशीर्वाद मागेन लगे, तो मळेवाळो छेनी। काई मागेर जको घर संसारेरो डावे बाजून मागेरो। आणि उजू बाजून मोक्ष पद मागेरो। हमें दोई लाख। ताई दोई वडी वर सोंड छ। वा, वा। आजो ती हे। हा। देवेरो घंटी वजावाळो, घंटी लगावाळो। वा, वा। शिखरेन, देख। शिखरेन हजारो रुपया देवाळो। वा। हमारो बाळू नायक छगन पवार, ओरे सामती 51 रुपया भेट आयो। वा। देखो हमारो मामा, बुजुर्ग मामा, वा। दररोज येत तपस्या करच, दररोज पांडू माळकरी आणि शिवराम माळकरी। दररोज। दररोज दिलीप महाराज, हा। दररोज पूजा करच। घर या, घर बाल बच्चा बेसे करे। आ घर कर्मेनी, तांडेम कर्मेनी, पण येत कर्म छ। देवे जागा छ। हमार तांडेम बेसेन कती जागा छेनी। फक्त देवी कन, सेवालाल महाराज कन कर्म छ रे। हा, ये जागा। असो તમારો ઘર છેની, हा। असो તમારો दार छेनी, आंगणो छेनी। असो તમારો आंगणो छेनी, असो તમારો मन छेनी। छ काई? छेनी। करतानी, हा। हमारो मामाजी, वा। सामती 21 रुपया भेट देम आयो। वा, वा। धन्यवाद सर। धन्यवाद, हात धन्यवाद। जोडून दोन हरे, माधव तुकारी। हा, हा। हात जोडून कोण मारुती तुकारी आशा कर पुरी. वा, वा. यदा यदा हि धर्मस्य। वा। इरणी भारता। हा वा। धर्म रक्षो अवतार घेसी, आपुल्या पाळसी भक्त जना। वा। जना जना धर्मेर ऊपर, जना जना पृथ्वीर ऊपर अत्याचार। हमारो दिलीप महाराज को, पृथ्वी माता पर अत्याचार वेगो। पृथ्वी माता पर लगी कराचा, पृथ्वी माता पर संडास कराचा, पृथ्वी माता पर थुकाचा। अरे वा। वो भी पान खा खा, पुडी खा खा, तंबाखू खा खा। अरे अतरा तर पाप करो छो, पृथ्वीन धोको छो काय रे? हा महाराज, पोसरीच नाही हो। आम दररोज परभाती महाराज, हा। पृथ्वी नमस्कार कराचा। नमस्कार करत महाराज। करो नी। हा, सरपंच दररोज धोका जाऊन उठता हो। अरे ऊपर लगी करो, ऊपर ध्यान करो, ऊपर संडास करो, हा। ऊपर पग कपड़ा धो, हा। ऊपर, हा। नाना प्रकार तमार माता सहन करल छ। वा। पण एकांतरी दर्शन लो। लेणो, लेणो। कानी लाते ते बारो। ई यादी। अव। पृथ्वी यादी। देख। आपणे सहन कोनी हुई। अव। करतानी भगवान कन की ब्रह्मदेव। देख। प्रभु। अव। पृथ्वी पर अत्याचार वेरो छ। वेरो छ रे, वेरो छ। लढाई वेरो छ। भजन छेनी, कीर्तन छेनी, साधु छेनी, संत छेनी। हा, कधी नगारा छेनी, कधी थाळी छेनी, कधी धान छेनी। जत होम लगारा छ, तो कतन करेच दुश्मन ये। एक दे। ये दुराचारी। वा। ये राकेश। हा। करतानी प्रभु, तू चाल। वा, वा। पृथ्वी गी। हा। ब्रह्मे कन। हा। ब्रह्म गो विष्णु कन। सेवेन विनंती कीधे प्रभु चाल। हा। करतानी। हा। माता देवकीरे पेट उधारे माया 12 वाजता वरो जन्म छ। वा। अब म जास्त वेळ द्यावं छेनी। हा। फक्त फक्त 1 घंटा लागेल। किती वेळ वेगळी? हा। 1 घंटा लागेल। करतानी एक कृष्णेरो भजन बोलेरो आणि समाप्त करेरो माध्यम आपणे ना। माता भेने बोली आपणी, हमारी विठ्ठल गोजरम बोली है। कन्हैया कन्हैया खेलो रे कन्हैया, राम्या, तू केरो छी? तू कीस म गुजा नायकेरो छूं। हावा। तातेराव, तातेराव, तू केरो छी? मार बापेरो छूं। अरे तार बाप केरो छ? वोर बापेरो छ। वोर बाप केरो छ? बदू नायकेरो छ। बदू नायकेरो, बदू नायकेरो छ? भीमा नायकेरो छ, भीमा नायकेरो। भीमा नायक। लक्ष्मण नायकेर छ। लक्ष्मण। हा, मग कुठून महाराज? कधी तू मर, कधी काय पुरुष महाराज ते म्हणा? का? लक्ष्मण नायकेरो छ। कृष्ण भगवान कंटे आयचं। तू केरो छी? हावा। जे मन मानिय ओरो छूं। वा, वा। एक राजा केलागो। हा। प्रधानेन। हा। प्रधान, हा। ई पृथ्वी मन रातो रात केलागो, एक हार वेन चावछ, हार। वा। हार वेन चावछ। एक। दिलीप महाराज, हार वेन चावछ। अरे, एके रातेर माई हार कूं करू बुवा क। जना मन गुरु मळगो, हा। नारद केलागो, काई छेनी, सोपी युक्ती छ केलागो, बाजारेम जो, आणि हारो चष्मा लिया केलागो, हारो चष्मा। सोपा औषध केलागो। आणि हारो चष्मा तार राजारे। हा, घाल। आखीम नाक। आखीर माई नाक द। जेवढी दिका ओवढी हारो। हारो घाल। जवाने जंगला देखनी कसो चमकरो। हारो घाले। हावा। हारो दिकाव। हा, पिवळो। काळो घाले। हा, काळो। काळो दिकाव। पिवळो नाक। कन्हैया, हा। कसो छी? कन्हैया, कन्हैया। एक राम दशरथ का बेटा, एक घट घट में बैठा। एक राम जगत सारा, चौथा है सबसे न्यारा। वा, वा। अरे तू कत छी? दे। पृथ्वीर माई। हा, हा। होत? हो। जगेर माई। वा। म छूं। देख रे। पाणीर माई। म छूं। म छूं। वा। जळेर माई। म छूं। सारी दुनियार माई भरन उरलो छूं म। जहाँ देखे। आज कन्हैया आवरो जको। हा, जहाँ देखे वहाँ कन्हैया। जे वळखे, हावा। वळख लिदे। वा। जे वळखे कोनी, हा, वो दूर चले गए। अंधारे रह गए। काय कसं? दारू पियालो, मरावाळो, चोरी करावाळो, वेश्या भोगावाळो, से म छूं। ए चोर रो चोर। बापेरो बाई बाप मत छू। बाई बेटी छ, बाईर बाई मत छू। महाराज, बाईर नाम मत। नर भी मत छू। वा। मांदी सुद्धा मत छू। अब। चोर मत छू, छिनाल मत छू। वा। छिनाल करायवाळो मत छू। वा रे महाराज। वेश्या भोगेवाळो मत छू। महाराज, पिसा। भोगायवाळो मत छू। महाराज, पिसा कोनी द, बोल मत, पिसा कोनी द तो ना। हा, आणि वाट लगा दे आपणेन। एक सरदार, सरदार। वा, वा। बापेर सरदार। हा। सरदार छोडतानी छोरा चलो गो। वा। वेश्या सामू। देख। झडी पडरी। वा। झडी पडरी। वा। परत तो जायेर छ। देख। काई करू, काई न करतानी वो नंदीर पार पडेर छ तो नंदीर माईती सांगड चली आव मनक्या। वा। तरी वोन कळो कोनी। कळो कोनी की काई छ। ई काई छ। हाव। सांगडे बेसतानी परत चलो गो। परत चलो, नंदीर परले काठ। चलो गो। चले गो, चले गो। पाणी पडरो। हा। घरे बेसार घरे उतर गो। उतर गो। वेश्या कछ। हा। अरे। वा। आवडा पाणी पडरो। हा। आवडी नंदी आर छ। वा। अन आवडा करतानी तू मारे कन आई छी। छी तरी कसो केला गो तू? जरा केला गो मग दुरसी गुसरी कुठे बाबा कोई। पछ? हा। तू मारे कन आई छी। काई तार सरदा छ, काई तारो मो पर प्रेम छ। वा। आवडा जर तू प्रेम लगायो भगवान श्री कृष्ण कन, वा। तो तोन देव मळ जाय। वा। वेश्याबाई। हवा। देख। वेश्याबाई गुरु बणगी। ये माटीर कतरा प्रेम। चोख लागो स्वार्थी। वा। अतरा प्रेम लगा तो भगवान मळिये। मळे के लागो, मळ जाय। वेश्याबाई, वा। गुरु मळतानी जंगले माई गो। हाव गो। अन भगवानेर नाम स्मरण कीधो। वा, वा। तो भगवान मळगो। मळगो महाराज। करतानी? हा। ए बाई, मा बाई, मा। भांडा काचे हो। ई भांडा काचे हो। कना फुट जाए। पल भर का नहीं भरोसा, कीने ऐसे बेकार। ए भांडा काचे हो। काचेरो भांडा। केतु आई। चालतू, चालतू, बेसतू, बेसतू, पण त्या मर्दाने। भांडा काचेरो, करोवरी दिया। आख मारी दीवानी पुरायो ने आशा। भांडा काचेरो। भांडा काचेरो तरे भिया, कना फुट जाए बात छे। आता ते खबर छे। करतानी तमेन कुटुंबा। हा, आता ते चलो, सांभळो, सांभळो। खेतेम सांभळो। पण 12 वाजे ताणी जागो रे भिया। हा। भांडा काचेरो, खाओरी दिया। वा, वा। आख मारी जीवनी पुरायो रे आशा। बोल, बोल। देख, देख। सांभळो रे भगवान, कसो छे? वा। दुर्योधनेर घर आयो। हा। दुर्योधनेर घर आयो। हा। जना दुर्योधनेर अस्तुरी, काई महाराज अस्तुरी नाव रे? दुर्योधनेर। दुर्योधनेर अस्तुरी। हा, मग विचार राव महाराज। हा? ओर अस्तुरी 17 वर्षेर उमरेर। हा, भानामती। भानामती। हा। विठ्ठल महाराजेन मालम छ। भानामती। हा, भानुमती। भानुमती। 17 वर्षेर उमर। भगवान ओरे घर शिष्टाईन आयो। वा। 17 वर्षेर उमरेर माई। वा। जे लोक वा। आपण कलागो नशा करे सारू कृष्ण बरोबर ते लोक आवरे से नशाती खतम कर नाका। आणि एक साखळीन बांधन मार नाका। मार नाका। दुर्योधनेर विचार। वा रे। आये बेटे, हा। एक एक ती ओन दारू पराये। वा। देख, तेव्हा ध्यान में वाते। हा। जे भक्ती करेवाळ ओर आई बाई छे। हा। काय ओर नाम? भानु, भानुमती, भानुमती। भानुमती। ऊ सुद्धा 17 वर्षेर वयेर माई। वा। भानुमती। हा। दारू पिलती। वा। आणि नशार माई लोळेला। हा। लोळेला। देख। लोटू लोटू भगवान श्री कृष्ण पर प्रेम करेला। देख रे, दारू पितानी। भगवान के लागो। वा। ए, थांब रे, थांब। ए, भगवान के लागो। ए, जमेत रे, जमेत रे। भगवान के लागो। लोक के लागो हसे, राजघराणेर कुंडी छ के लागो ई। वा। मार कन आतानी छेड कररी छ। हा। ई दारू पितानी गोंधळ कररी छ। देख। तो भगवान वोन वठातानी, हा, ओर सासू कन लेगो। देख। बरोबर? हा। ओर सासूर नाम काई? गंधारी। गांधारी। हा। बाई, हा, याडी, येन समाळ फुफी। वा। जना वोन समाळो। वा। जना शुद्धीम आवगी। आवगी। जना दुर्योधनेरी अस्तुरी, हा, ई भगवानेर सेवा करी। वा। भगवानेन, ई कुंडेवाळो, ई साकळीती मारेवाळो, ई दुर्योधन, येरो धिक्कार कर नाको। वा। करतानी हाक मारीची माने पोचलो। प्रभू, हा। मारे घर तू पामणो आयची, वा। पाच पकवान जेवण करने को उत्साह। वा, वा। पाच पकवान जेवण करने को उत्साह। हा, शांत रो। हा। दमेत पियो। हा। चाया दमेत पियो, बोलो मत। हा। दुर्योधन कच। हा। ए, वा। मार वात सांभळो कोनी। हा। ई पाच भाई छ, वा। तम एकसे एक भाई छो। ई संपत्ती म तमेन वेटा पाडेन आई छू। वा। मार सांभळो। देख ले। है ना? हा। दुर्योधन कच। हा। म येन कोनी संपत्ती देवाळो। वा। संपत्ती कोनी देवाळो म। हा, हा। अरे, आदो द, आते माई चारणा हिसो द, चारणा माईती 4 एकर तरी द। वा, वा। आ 4 एकर काई, एक टोके पर, सुई टोके आतरी सुद्धा जमीन देवाळो छे। बरोबर। ई दुर्योधनेर भाषा। ना भगवान रिशेत लिखो। वा। भगवान रिशेत लिखो, फकत प्रभू, हा। मार घर जेवणे छ। देख ले। पाच पकवान करी। तार जेवण चायनी। हा वा। केर घर गो जेवणेनू? इदुरेर घर गो, इदुरेर घर गो। हा, इदो। भाजीपाला खादो छो भगवान। भगवान। प्रेम। वा। प्रेमेरे माई। देख। असो भगवान प्रेमेरे माई छ। हा वा। प्रेमेरे माई। तम, वा, गुंतावो प्रेमेरे माई। वा। बोलो। वा। आणि भिया मत मी लहानपणीती बोललो छू। देख, अनुभव आहे। हा। हा वा। म लहानपणीती 4-5 वर्षेती मटण खायला छोड दिलो। छोड दिलो। 4-5 वर्ष काही दिवस तर मागणं की हो? 5 वर्ष किती? हा। छोड दिनो। हा वा। देवेर सेवा करेल लागो। लागो। साधू संतेर सेवा करेल लागो। वा, वा। माझे वर्धमान जे लोक छ। हा वा। मारेपेक्षा वडील लोक छ। वा, वा। और प्रभु विराट उत्सव। सन्मानेती बोलू छू भाई कोरी। वा। ई मनक्यारो धर्म छ। वा। अनुभव छ। करतानी अनुभवेरो साधन साधन मोटो। अनुभवेरो साधन साधन मोटो। अनुभवेरो साधन मोटो, हा। बाकी सेच झूटो संत कच। खेती किदे तो लांगा नुंगा। अबे। खेती किदे तो लांगा नुंगा। हा। होई रे धंधेरे माई। झांगा झुंगा। झांगा झुंगा। अबे। अन गोसाई रे धंधेरे माई। अन गोसाई रे धंधेरे माई मुरफाट। मुरफाटी टांगा। ई केरी वाते सांभळे छेनी। एक खेती छोडतानी काई किदो? खेती करो तो खेती। हा। एम लांगा लुंगा लाग लागो। वा। फुटा चोर खाय लाग, हरणी खाय लाग, दडिया खाय लाग, वा। वाघ शेर खाय लाग। वा रे। जना कच भोई, भोई कच भोई। अरे एम काई पडो छ के लागो? अरे आपण मासळी धंदो करा। हा, वर माई पिसा कुण कमावता करा आपण। एक दाडेर माई, हो, 1000 रुपया कमा। 1000 रुपया कमावाचा, खाणो पिणो वेजाव कलागो, बाल बच्चा खुश। या मासळी धंदेर माई। हा। मळला मळला वेती आंगड्या। हो। और आपला तला पिसा आहे लगे। हा। तळार माई मळला संप गे, झिंगा रेगे, जाळी रेगी। हा, बस काय। काई जाळी माई आहे नी। बस मिटकी पण नाराज मारा बाबा। बघा, मिटकी काढ काढ पुढं टाकतो बरोबर। मिटकीन कुण खावच? पण काढे। कुण देखच? पच ऊ। हा। जाळीर माई झांगा झिंगा आयला। वा। झांगा झिंगा कोई लेनी। हवे। अन गोसाई कच गोसाई। हा। अरे संजय काई पडोच का लागो? हवे। चाल मार बरोबर सारी दाडो। वा। जायरो तांडेर माई। वा। तांडेर माई जायरो। हा। भिक्षा मागेरो। एक जणे माई तुला चार पाली मार। वा। चार पाली। हा। चार पाली माल मार। हा, शांत रे। हा। पण ऊ गोसाई अलग। आणि ई गोसाई धंदो अलग। हा। ऊ गोसाई वन मंत्र दिनो तो। वा। गोसाई वन मंत्र दिनो तो। हा। काई मंत्र दिनो तो ना? गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। हा, हा। केन दिनो तो? हा, गरीब सुनो बस। ये साधु बने वाले। वाह। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। तुम एक पैसा दोगे, वो लाख लाख देगा। तुम एक पैसा दोगे, वो लाख लाख देगा। ए, गरीबेरो सुनो। गरीबेरो मानो, गरीबेरो। गरीब को छोड़ियो। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गोसाई भीक मांगो, काई को? हा। अरे बाबा, हो, गरीब छू, मार सांभळो। सांभळो, सांभळो। अरे 1 रुपया दियो। हा, तमेन 10 लाख दूंगा। तो भगवान तमेन 10 लाख दिया। हा। हनू को तू? कोनी, हनू कोनी को तो, 10 लाख दूंगा करन को तो, दूंगा, देगा करन कोनी को तो। पण ई सांभळे, ई काई को पच गोसाई, भीक मांगेवाळो। हा। हा। ए गरीबों की सुनो, ए गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। ए गरीबों की सुनो, मैं तुम्हारा सुनूंगा। मैं तुम्हारा सुनूंगा। ऊपर को। हाँ। ए गरीबों की सुनो, मैं तुम्हारा सुनूंगा। एक पैसा दोगे, मैं लाख रुपया दूंगा। एक पैसा दोगे, मैं लाख रुपया दूंगा। एक पैसा दोगे, मैं लाख रुपया दूंगा। गोसाई काई केला महाराज? हा। ऊ को, तम 1 रुपया दियो तो ऊ तमेन भगवान 100 लाख रुपया दियो। ऊ तो सांभळो कोनी। हा। ई भीक मांगतू मांगतू काई को? हा। आई, आई, गळी गळी माई, बाई पोरी माई। पुई, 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 हानू मशीन लागो। भाईयो, हा। तम 1 रुपया जर दिने, हा, तमेन म तमेन 10 लाख रुपया देऊ, म। म देऊ केला। बाई पोरी, बाई हमार सूर्या मासरी, जे मासरी, बापरा सरी। विचार। अरे, ई गोसाई काई करू लागला, 1 रुपया दिने तो लाख रुपया दूसरा। लाख रुपया तो आपला फायदा आहे तुम्ही। हा, पिसा लेले। कोई 1 रुपया दी, कोई 10 रुपया दी, कोई 20 रुपया दी। 10 रुपया, लाख रुपया। हवा। हैं, झोळी भरा की। पण वंदा अरे, बदनाम पडेगी। महाराज, लाख महाराज आहे तो आपल्या आता शेताबाई हानूच को करत नाही तो थैली भरो का होटल आहे तर। या थैली भरो गो। हानूच केला होतो। जना गोसाई काय आनंद वेगो भाग लागो। हा। मार गुरु आचो बोलो मना। वा, वा। 1 घंटा माई केला म लाख रुपया जमा कर लिदो। देख। लाख रुपया। वा। लिकळो, झोळी मान घालेन लिकळो भार। हा, वा। भार लिकळो तो बाई पोरी आरावती से माटी मनक्या वगैरे। वा, वा। अरे बाबा, हा। तुम क्या बोले थे? हो। 1 रुपया का लाख रुपया देने वाले थे ना? हाँ, नहीं। देव अभी 1 लाख रुपया। हो। अब अरे, बोले लाख, 1 लाख आने। अब देख लाख, 1 लाख। वो आंगड्यार काय को तो? हाँ। वो लाख रुपया देगा। वाह, वाह। ठीक है, लागो, मत करा। इस दिए ऊपर में जो बाप, पिसा वाह। जसो काय पटेलनी बाई कोरी छितरावरो। हवा। मारे लगी। लगी। डांग नाके। हवा। ये कच, संत कच। हवा। खेती किए तो लांगा लुंगा। हो। मच्छी के धंधे में झांगा झुंगा। झांगा झुंगा। आणि गोसाई के धंधे में उरफाटे टांगा। अनुभव लो। वा। करतानी संत केरेच। हा। संत केरेच। ए भाई, सांभळो, सांभळो। एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे मानवाचा। वा, वा। औचित्य वाला। संत केरेच, करलो उपाय। मनक्यारो जन्म मळो करे भारी वेळा केला। केला ती। देख। एक कागला रे कागला। हो। अनु कागला कच, हे मला हो, कावळा। कावळा घोसला, आंधो केला। आंधो का, आंधा दिसावता है। वा। आंधो केला, मला कावळा घोसला, मला कावळा घोसला, मला कावळा घोसला। देख, देख। अरे कागला, ते लोक केला लष्कर सरीक, हमार किसन्या का सरीक। हा, विद्वान मनक्या। अरे आंधे कागला कु लागो? हो, कमाल सर केला गो। कमाल बात लागो। हा, अजबेर बात केला भाई। अरे कागला वळे। हो। आणि यार मुठी वाळे। यो, महाराज केरो। यो कागला बोलच। हवा। तू मनक्याने जन्म अचानक मळोच। वा, वा। पाप किदे तो, हा, स्वर्गेर माई। हवा। हा, पाप किदे तो धरतीर माई। धरतीर माई। हा। पुण्य किदे तो स्वर्गेर माई। आणि पुण्य। आणि, हा, ई मनक्यारो जन्म, हा, अचानक मळोच रे भाई। मळोच रे, मळोच रे। अचानक। केतु आईनी। हा। मनक्यारो जन्म कोई जन किडार माई, कोई जन मकोडार माई, कोई जन केरे माई। हा। तो मनक्या आपला मनक्या छपायच। वा, वा। बुरो किदो तो किडारे खाई। बुरो किदो तो किडा खाई मा, आणि पुण्यवाळो बेटो मळाय मा, पण मळाय बेटो। आपण मळावते महाराज। पंच, पंच। हा। पागडी वाळो, हा, रुमाले वाळो, बाले वाळो। हा। देख, हमार किसन्या का टकलो। देख, देख। कसं होतं? हमारो विठ्ठलराव अडकन बेटो। देख, काई शान छ मनक्या। मुखडा वाळो, ई पटका वाळो, ऊ मुछे वाळो, ऊ टोपी वाळो, आणि ऊ बना होता, देख बेटो। अच्छा। हा। सुंगलाचा मारा। सेवालाल महाराज कतो, सेवालाल महाराज। हा, काय कतो महाराज? सेवालाल महाराज। हा। सेवालाल महाराज केतो। काई? चित्तौड़गढ़ माई सभा भरायो। सभा भरायो। सभा भरायो। वाह। गोरमाटीन बलायो। बलायो। गोरमाटीन बलातानी समजान को। वाह। ए गोरमाटियो। ए बंजारा भाइयो। ए बंजारा भाइयो। वाह। आज आवडा मळार माई। हा। एक से एक नायकेन बला लायो। वाह। आणि छुंगला बांधतानी छुंगलार माई। देख। पारा दिनो पारा। वाह। पारा घालो। हा। तो ई जे पाच पारा छ। वाह। ई पाच पारा समाळो। समाळो रे, समाळो। पाच पारा समाळो। समाळो। हवा। पाच पारा कुणस कुणस? हा। ए, ठेवल्या रे। पेलो पारा, जीवते पतीर नार मत लितो कर। वाह, वाह। जीवते पतीर नार मत कर दो। न तो कटान चले जाएगा। वाह, वाह। रावण कटान चलो गो। हवा। जीवते पतीर नारे नजर घालो, दुर्योधन मरन चलो गो। जीवते लेन धासे तो आज सवार मरच। जेलेम जावच। काई वेला वागड़ी, जीवते पतीर नार मत करजो। हमार महाराज जी में पाणी जाय, वो मत चालत। दुसर वात को, कसायान गया मत वेचो गया। वाह, वाह। गावडी मत वेचो कसायान। हा। गावडी जर वेचे, हा, तो ई पृथ्वी वेचे। वेचे प्रमाण छ। गावडीन एक शास्त्र आधारे माई। हा। माथा मान्य। वाह। कताई गया। हा, गया, मैयाच, मैयाच, माताच, याडीच। सेवालाल महाराजेरो वचन छ। वचन छ, हे पाराच, पाच। आप कळे सेवालाल महाराजेरो, हा, वचन छ, टाइम काई हुआ? आता 12:10, पटकन उरका, 15 मिनिट बाकी। वेगळे। वो वाय करेन धोका। अरे, ये भला नहीं है। हमारो वकील। वकील भी। वकील राठोड, पाळणा लेन आजो, पाळणा। जल्दी आजो। काई कळेनी, हमारो वकील है ना। हा। आजो वकील। हा। कदानी, हा, पेनार बाई, हा, फसा नाकी। हा। आपण तीजेर देवारे फसा नाकी छोरान। हा। अब बोलेन वेळ छेनी अब। हा? 15 मिनिटं बोल नाही। वर कना वय 15 मिनिटात वर लागत। करतानी, हा, तीजेरो त्योहार किदे? हा। तीजेरो त्योहार माई। हा। जसो मनक्या देवेन फसावच। वा। तू छोरा जको छोरी, छोरी जको छोरान फसाई। छोरी। छोरी। छोरान फसा नाकी। फसाई। काय जमाने को बा। पिढिया देवीला पिढिया। वा, वा। रमरी, गमरी, टपडाप, हवा। वाजा, वजारी। हवा। आणि पिढ्या, हा, जना वेरान जावच। हा। आखरीना पण देख होत कसो झुमर करो छ छोरीरो, छोरारो। छोरी, छोरा। छोरा कुंवारो, हा, छोरी कुंवारी। हा। पण हात जोडन कसे वीर? वीरा। पिढिया दा, वीरा, पिढिया। काई तोन वकील करू, तोन मंत्री करू, तोन कलेक्टर करू, तोन ई करू। आवडा सेरा ताई। सेरा, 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 पिढ्या लेंदी रे हातेर माई। महाराज, हा, तरी हातेर लेंदी। हा। देख बेईमानी। देख। कर होतो। छोरी बेईमानी। छोरी के लागी छोरान। हा। मारो पिया, मारो। उदाहरण जे नुकताच बोलतो तिचे प्रती। भगवानेन देवेन मनक्या महिमा वेजाव छ। हावा। पेटे मा जन्मेस्तानी, हावा। प्रभु मन भार काढ कछ। हा। मन भार उतरगो, हा। कना, कना, कतानी बेईमान वेजाव छ। कना। जसं छोराती छोरी बेईमान वेगी। जो मनक्या बेईमान वेणु कोनी, करतानी अब, हा। भगवान कृष्णेरो, हावा। जन्मेरो टाइम वेगो। हावा। अब आपण कृष्ण जन्मेरो। हावा। भजन कीर्तन बोला, महाराज बोले। हा, बोले, बाई मनक्या बोले महाराज। कुठून गेलं रे तसं बाई मनक्या? हा, कोण महाराज? हा। जन्म गोपाल कृष्ण भगवान।